मैं बताऊँ, 1000 रुपये लागे सैं। खाली करवाण की। ले, खावैं सै अर तरड़दे सैं, खावैं सैं अर तरड़दे सैं, और कोई काम ही कोनी। ये बणे है जाचा सही। जीजी, खोर नै कदे छांट भी दिया कर, कीड़े चालण लाग रहे इसमें। तू छांट दे बे, तू फिर काम कर ले के माड़ी हो जाएगी। स्याणी भेण आला काम तो तेरा है, या चीज तो तू ध्यान रखेगी, बता। हाँ, तो स्याणी भेण का है, इसनै साफ करण का थोड़ी ना है। ए। माँ तो कह दे फिर, वा कर जाएगी। ल्या, मार दी तो दिन ताली परां नै, झाड़ू मार के अपणा काम करके जाऊं मैं तो। कित जावेगी बेबे, यो गोबर कौन थापेगा इतना पड़्या? क्यों बेबे, गोबर आला काम तो तेरा है ना, तो तू थाप के आवेगी। बताइए सुनीता इसनै। और के सही कहण लाग रही तमन्ना, यो काम तो तेरा ही है, बाकी का काम तो हम दोनों संभालां हां आड़ै। थम दोनों बड़ी स्याणी भाई, सारा काम मेरे कन करवा ल्यो और फेर ऊपर तै। कौन सा सारा काम करे है तू? हम ना करती के? म्हारा काम नहीं दिखता, देख ले इसनै। छोड़ ना इन चीजां नै। हाजरी हाजरी लगा के जाओ। अच्छा, एक काम कर, यो सारो काम हम कर द्यांगे। हाँ। जे तू म्हारो एक काम कर दे तो। बता, रोटी बनाणी होगी? ना, तो? रोटी भी हम बना लेंगे। फिर के? पहले तू हाँ तो कर एक बार। ये तो कर दूंगी एक, जे तुम सारा काम करोगे तो फिर मेरे के दिक्कत है एक काम करण में? बुड्ढी गोड्यां तळै देणी है। ना बेबे, यो काम कोनी हो, सारे घर का मैं आपे कर लूंगी। छेड़ दिया इतनी देर में ही। तो उसतै कौन पंगा लेवेगा बेबे, जान प्यारी कोन्या। तू के ना कर सकती, बुड्ढी ए तो है, गोड्यां तळै देणी है, 1 मिनट में हाड तोड़ दे उसके। अर सुण, हाड तो हम आपे तोड़ देंगे, बस तू म्हारा साथ साथ दे दे, म्हारा दोनों का नाम आवै, तेरा भी नाम आणा चाहिए। हाँ। ना बेबे, मन्नै अपणी जान प्यारी है, तेरे जेठ नै जे बेरा लाग गया ना यो काम मन्नै करया है, जान तै मार देगा मन्नै। कोई किमे ना कहवै, तू एक बार गोड्यां तळै दे के तो देख, अर बाकी किमे कहवांगी ना जेठ जी, तो हम दोनों खड़े रहे, हम अपणे ऊपर ले लेंगे वा बात। पड़न दे ना। शुरुआत थम्मे करो, मेरे बस की कोना। ए तो टाल कर दे, हम आपे देख लेंगे। मेरी बात सुण, हाथ तू पकड़ लिए, छेत मैं दूंगी। चल। सब कह के ताला मार रखे है, कोई मतलब होया यार? हम पागल हां के आड़ै, बहू हां के नौकरानी हां? गैल खावै तू भी है। के खाणा में खाणा है, रोटी भी गिण गिण के देवे है। देख्या, आग ना लाई प्ले कर दे। सारा काम कर ले, हम तो या चाली। ए बेबे। के हो गया? अरे यार, लागै मरोड़ा उठ गया। खा ले समोसे, रात के धरे, मैंने मना करी थी, मगर रात का समोसा है, मत खाओ। भूखी मरदी के करे, रोटी 1 बजे मिलेंगी। ए, चाल देखां, घर फिल्म बनेगी। अरे, मैं एकली क्यों करूं? कोना करदी। ओहो, प्रेशर बन रहा है, रुक जा ना। ए, रुक जा ना, निकल जागा मैं ही। माटी कुटवा हो गया थोड़ा गली में। रुक जा यार। बालक देखै है। हाँ, सांस आ गया थोड़ा। झिला कोन्या तो क्यों खाया करे बेबे? ओहो। ए, यो ताला किसने मार दिया, माँ? मैं ही निकलवाऊंगी यार, सबका बेरा पाट गया मन्नै। माँ! क्या हो गया? के हो गया? दाब आ रहे मेरे। देखिए, लैट्रिन में भी ताला कुण मारे करे? ताला कद मार दिया? किसने मारया यो? मन्ने के बेरा किसने मारा है, मैं तो घेर में थी। अरे इसमें भी के खजाना दब रहा था, इसके ताला मार दिया। माए, माँ। क्यों भ्या भ्या करे सै, क्या हो गया? यो लैट्रिन का ताला किसने लाया है? मन्ने लगाया सै। क्यों? क्यों का क्या मतलब है? 1000 रुपये लागे सैं, कोई रीत वाली जीते। खावे सर इसमें दरकस है। माँ, कोई बात ना, इब तो खोल दे थोड़ी देर खातर। क्या खातर खोल दूं? माँ, मेरा मरोड़ा उठ रहा है बहुत तेज। कम खाया करो, मरोड़े लागे है कोनी। माँ, मेरे ज्यादा दिक्कत होण लाग रही है, तो इसकी चाबी ल्या दे अर यो गेट खोल दे, तेरा आगे हाथ जोड़ूं मैं। अपनी आदत सुधार ले, न्यू कोनी टेम का बेटेम खाया रख दिया। माँ, बिना बात ने साबण का खर्चा और बढ़ जाएगा, खोल दे इसने। कोन्या खुलै, या चाबी मेरे धोरे रहेगी। मैं तो चाचा और के जाऊँ। आज चाचा के जा आओगी, तड़के किसके जाके आओगी? के तो यो के मतलब होया माँ, ताला लगाण का? के बात भाई, इन्ने कोनी कहंदा अक थारी आदत ने सुधार ल्यो। के मतलब सै यो? किसे टाइम भी दिखा बणे उड़ा, उसे टाइम खावे सै, अर इसका मैं बढ़ जा सै। वो बाप लागे सै के तीसरे दिन आवैगा, रिता ले जाएगा, पैसे लेके जा कोरे कोरे। तो ये कद खुलेगा यो? या खुलेगी 1 घंटा सुबेरे और 1 घंटा शाम ने। माँ, या कोई सरकारी काम थोड़ी है, अर जो तू घर में सत्ता चलाण लाग रही है ना, इसने ढंग से चला ले, न्यू तो खरा माटी करेगी तुम्हारी। तू ज्ञान सिखावैगा मन्नै? काल का जाम्योड़ा, लाग रहा ज्ञान की पुड़िया खोलण नै। माँ, तेरी सारी बात तो मानण लाग रहे हैं, इब लैटरिन भी तो बूझ बूझ खोलेंगे के? हाँ, इब तो या खुली रहा करती, इब मेरे तै बूझ के खुल्या करेगी अर मेरे तै बूझ के बंद होवेगी। अच्छी समस्या होगी तो भाई। खेत में भी चलना है, बरोटी ठुआ ली है मैंने। खेत में तो जाणा ही है, मन्नै आपसे एक बात करनी थी। बात इसी करिए जिसतै ना तो मेरा छो उठै अर ना ए खोपड़ा घूमै। तो बात तो घर की ही करूंगी, अब उसमें छो उठो ना, बताऊं मैं। आज ना माँ ने लैटरिन का ताला लगा रख्या है। फिर तन्नै उसका मैं बैठ के, के सत्संग करना है? बंद रहने दे सुसरा नै। श्याणा, एक बात बताओ, इमरजेंसी है, कदे भी जाणा पड़ सकै है। अर फिर नू तो है कोनी घर में एक दो माणस है, कई माणस रहवै है। थारी माँ की ये बात अच्छी तो है कोनी। ले गिलास, इब थारे तै पूछणा पड़ेगा के मेरी माँ नै, के अच्छा अर के बुरा है? ना, ना, आज जीजी तमन्ना के दाब पड़ रही थी, चाचा होर के गई है बता, नू अच्छा लागै है? वे नू सोचेंगे इनके घर में लैटरिन बण रही है। ना, मैं तो बताऊं हूँ, मैं ना गई। फिर हिसाब सर गिट लिया करो, कड़ै भाजै है, हैं? एक बात बताऊं, 2.5 महीने भी कोनी होए हैं, अर लोगां के एक एक साल कोनी भरदी। थाम बेरा ए कोनी, के तो करो, के नहीं। श्याणा। काम धाम तो किमे रहे कोनी। रोज थारी जीभ डक मारी जाए, बणाए जाओ अड़ै पकवान, अर लदरी जाओ। बणाण नै के बणा, टेम पे टूक मिल जा, वो तो बहुत सै। टूक ए कोनी मिलदा, 100 मण पक्की गेहूं राखूं हूँ, सारी उड़े को जा है। श्याणा देखो, मन्नै तो ये बात अच्छी लागी कोनी, आपने समझाणा चाहिए माँ तै, बाकी आपकी मर्जी है। तन्नै तो बेरा नी के अच्छा लागेगा, हैं? तेरा प्याऊं के दो चार गुर्रे। बणी है थानेदार। लग जाओ। मारे कोनी होंगे, छोड़ दी मड़ी ही। कसर के छोड़ दी अब? ठीक सै, कोना कहती किमे मैं भी। ये डोबरा नै बगा के ना, अर गेल गेल हो ले। बड्डी पंचायतन बणन लागी, या सलाह देगी, उस हिसाब तै चालांगे हम ही। तोली आजे। ओहो, ये तो टूट रही सै। या तो सुनार के ले जाके ठीक करवाणी पड़ेगी, न्यू ठीक ना होगा। हाय माँ, यो हार क्यां खातर काढ के ल्याई? यो तो मेरा है। अर यो गळ में पहर रही, यो भी। के बात सै? बात के हो थी? क्यां खातर पहर रही है तू? ये टूम तो हम पहरते अच्छी लागै, बुढ़ापा का मैं गिरकाण लाग रही। तेरा मतलब के है, सारी टूम काढ के ल्या रही तू बाहर? पहरण तई, अर दिखी नी तेरे? दिखण लाग रही हो, काढ दे ल्या। मैं नहीं करूँ, फालतू ना बोल। मेरा हाथ ना लगा दिए, कदे बहम हो ना, गोडियां तले दे दूंगी अपनी सासू नै। अच्छा, मैं देऊंगी गोडियां तले, आज देख। तू छोड़ दे के, मैं मार दूंगी तन्नै जान तै, कदे बहम होत रहे। तू सोच। कदे मैं सोचती है उसने भी मैं बोले जाऊं, मैं तड़की में भी बोलेगी, कच्चे नै चबा जाऊंगी। मैं इनको से आंगल एक तो नीचे नै कर ले, जो ये गोडा टेक दिया ना, तो पड़ी पड़ी डिस्को करेगी उरे, समझ गई? थोड़ी सी शर्म रह रही ना म्हारी आंख्यां में, वा रखवा ले, नहीं तारती 1 मिनट लगाऊंगी। थारा शर्म रह रही आंख्यां में? तार तो यो हार काढ दे तू, काढ। मैं इनको सो धक्का मत देवे, एक थपेड़ लगे तो नाक काटेगी उरे। थोड़ी सी सासू लागे, अर वो कहा करे, सासू धर्म की माँ होया करे, जाती थोड़ी बहुत शर्म करूँ, नहीं 1 मिनट लागेगी शर्म तारती आणा, गोडियां तले दे लूंगी, 1 मिनट लागेगी। काम तै काम रख्या करे, मन्नै गोडियां तले देण की जरूरत कोनी। नाज खारा लागण लग गया। नाज खारा लागण की बात कोन्या, थम ये इतनी इतनी टूम पहर के ना अर गलियां में जाओगे, लोग के कहेंगे? थारा मुंह पर थूकेंगे। अर सासू तो इतनी इतनी टूम पहर रही है, बहू देख कुछ भी ना पहर रही, देख काना भी नकली पहर रही हूँ मैं। कान खोल के सुन ले, लोगां की या ना कर राखी करता, धन वाला रख्या सै, समझ गई? अरे माँ, मेरा है यो तो। ये रे नीचे, ये देख, ये रे, सारी टूम काढ रही है। अर मेरे मरे पीछे ये थारी ए सै, मेरा जीते जी थारे गला में सुतरी ना लागे। के बात है? तो माँ, तेरे गला में सुतरी लागेंगी के? मैं इनको फालतू नहीं। क्यों फालतू नहीं? सही तो बोलण लाग रही है माँ, दे दे ना ये टूम, हम भी पहर लेंगे। मैं इनको नू ना सोचे तो हम दो जनी होगी, दोनों की गुद्दी भिड़ा के मार दूंगी, 1 मिनट लागेगी बुरा है। मेरे हिसाब तै तू शर्म तरवा के मानेगी, इतना मानण की कोन्या तू। हम ही शर्म। माँ, मेरे काना में देख पुराना हो लिया कती, दे दे ना, ये ले ले। मैं इनको फालतू मत बोलो, अर काम तै काम रख ले ना, डर रखे पुराना अर नया। चल, खींच दे। माँ, जिस दिन म्हारे हाथ चालण लाग गए ना, उस दिन देख लिए। जा ना, तेरे तो ना तो चालत, ना चालत रे हाथ। हाथ से तलवार है। बेशरम लुगाई। बेशरम थामी, थारा खानदान है। ए, बाय खानदान तक ना चली जाइए, माँ बता दी है। आ जा ना ए। बदकार। ओहो। के कह सै, तेरे सुथरी कोन लागै, देखण बता। के सुथरी लागै सै। कड़ै बीच में मुड़ के या त्या करी सै। हाँ, अड़ै बैठे बैठे गंठा की जड़ पाड़े जाइयो। उड़ै थारी माँ हमनै मार के गेर देगी। के हो गया? होया के कोन्या? तो किमी बात हुई होगी, वो तो बता। आज किमी न्यारी कोन्या होई बात, रोज के काम हो रहे हैं। अरे तो बात तो बता, के कर दिया माँ ने? बुढ़ापा का मैं जवानी बहाण लाग रही है, गिरकावै टूम पहर पहर के ने। या भी कोई बात हुई? अरे आगली की टूम आगली पहरेगी, थारे बस की हो थम पहर ल्यो। टूम आगली की कोना, टूम वो म्हारी तीनुआं की है, पहरण तो ना देती, बस की तो खूब है, पहर तो हम भी लें, जी म्हारा कोना के? थारी सै, फिर तो गलत बात सै माँ की। चलो तो फिर अपनी माँ ने कह दो, बस सारी टूम दे देगी। मैं कोनी जाऊँ, थारो सासू बहुआं को मामलो है, अपने आप सुलझो। काल ना मैं उसका सर फोड़ दूंगी, फिर भी बीच में मत ना आइयो, बता दी है। हद हो ली है, सर तै ऊपर पाणी जा लिया है। अरे तो आज तक रोकी है के मन्ने? बेरा ना किस खसमां ने दिखावै पहर पहर के टूम, बुढ़ापा का मैं। मन्ने मत सुनावे, मन्ने मत सुनावे, जा सिर फोड़ दे। तो किसने सुनाऊं फिर मैं? अरे तो मन्ने क्यों कहे, जाके कर ले लड़ाई उस गेल। मन्ने माँ का ब्याह ही कोनी आ रही, ब्याही तेरे आ रही हूँ तो तेरे ते सुनाऊंगी मैं। तो मैं किमी गलत करता हूँ तो मेरे ते कह। वाए बात होगी, खुद भी गलत ना करता, आपकी माँ करे तो उसका कहण जोगा भी कोना। नू बता, मैं तेरी ओड़ बोलूं तो माँ नू कहूगी, अक के नाम से तू मेरी कड़ी कोनी बोले। सच में माँ का गुलाम है। अच्छा। लुगाई का गुलाम तो मैंने दुनिया में सुना, पर यो पहली बार है माँ का गुलाम है, माँ का चमचा। कहती हाण तो डर लागे है। आ, तू जा यार, मेरा दिमाग ना खराब। ना तो मेरी टूम दिवा दे, बता दी, नहीं सर फोड़ दूंगी मैं लेके ईंट उसका। फोड़े दे। फोड़ दूं ना? हाँ, फोड़ दे, जा। मेरे तो ना कहियो फिर। हाँ, ना कह रहा, जा। दिमाग खराब कर रखे हैं इनने। दिमाग भी हमने खराब कर रखा है। अरे जा तू जा। माँ, चिमकै क्यों है? मैं एक तेरी खातर ना खबर ले हूँ बहुत बढ़िया। हाँ तो बता, के खबर है वा? नूए कोन बताऊँ, रुपये लागेंगे, पर सेकंड 10 रुपये। तो ले लिए रुपये, बता दे तो। स्टार्ट। ये तीनों बहू है ना, तेरे सिर फोड़ने की बात कर रही हैं, बच के रहिए। मैं तो बच के ही हूँ। 8 सेकंड हो गए, 80 रुपए दे। क्यां के दूं? ये तो बाकी है। कित बाकी है? देख, पहले ही कही थी मैंने देख के, अब दे दे, देख नू नहीं करेगी। मिल जाएंगे। देख माँ, मैं तेरे फायदा की बात बताई, अरे फिर तू मेरी गेल नू कर रही है। मेरा फायदा है नहीं, उन्हें तो मैं आप देख लूंगी, तू तेरी टेंशन कर। तो मेरी टेंशन कर रहा हूँ, जब ही तो कह रहा हूँ, ले मेरे 80 रुपए दे, मेरा खर्चा पानी चल जाएगा। जब कह दी ना, मिल जाएंगे। आगे तो कुछ भी कोन बताऊं। अरे चल बताइए। फोड़वा सिर बढ़िया है। मेरा सिर फोड़ने वाली इस धरती पे पैदा ना हुई, जो तेरी माँ का हाथ लगा दे। जूते तो पहर लिए, और तो जाडा जा ही लिया, क्यों घिसावे इनने, धर दे। तेरे नए ल्याण ने, नया गाँव तेरे जान भाई, इधर तक करे, मेरे तो जूते कोनी, जूते दिवाओ। भाई। कंपनी में जाऊं भाई, जूते तो पहर के जाऊं, चप्पलां कौन बड़न देगा भीतर? हाँ, कंपनी आती इतनी इंटरनेशनल है। लाग रे ओड़े ठंडे बनाण, ओड़े किम्मे कोनी, नरा पानी का काम गिर दिन तले, क्यों पहर के जावे? और सुन, उस आधा किले रजिस्ट्री करवावांगे, बयाना दे दिया मन्ने तो। कौन सा आधा किला? अनिल होर का, अपना में रला है, और जमीन बिक जाएगी। तो फिर मैं क्या करूं? 2 लाख रुपए देने हैं। हमने क्यां के 2 लाख रुपये देने हैं? और रुपये सै भी किते, माँ छोड़े भी सै रुपये। भाई, 17,500 पेमेंट सै, किमे आण जाण में खर्चे हो जाए हैं, और किमे थारे तो पकड़ा दूं हूँ। एक बात बताऊं के, जे बाहर में किते नौकरी नहीं करण गया हो ना, तो मन्ने के ज्ञान कोन्या, सारा बेरा है। और सुरजीत ने बताई थी मेरे ती, वा लिमिटेड है, तन्ने लोन भी मिल जाएगा उस पे। हाँ, या तो फिर वाही बात होगी, नानी कसम करे, दोई ते डंड भरे। मैं इनको फालतू मत बोलिए बीच में, जड़ै सै ना ओड़ै चुप रहिए। माँ के गलत करी है, सही तो कहे है। के सही कहे है? ज्यादा फैसले लेण लागी। आ किस घर की बड्डी है या? ना, बड्डी तो माँ तू ए है, और फैसले भी तन्ने ही करने आवे। हम तो बाधू हाँ, अनपढ़ सां, हमने के किमे बेरा है, ना कई चीज का ज्ञान। हमने तो सारी चीजां का ज्ञान सै, फिर के चाहवे है, इब न्यू बता दे। जो हिसाब सिर की चीज है ना, वह कर ल्यो, तो सही पाओगे। हिसाब सिर का ऐसा है, मैं छाती में धर के ना लेके जाऊं, थारे खसमां का बटेगा, यो तड़कै मरती है साथ। तो हमने जमीन ना चाहिए माँ? जात कोन चाहिए, तन्ने के बेरा? देख ले। इस बहू की मानेगा। तो भाई मेरे के देने रुपये कोनी। क्या तो जा फिर थोड़ा टाइम के ना, अरे ना रो फिर, खेत का काम करवाया करे। सही कहे है। अरे सारा टाइम में खर्चा देने लग रहा। अरे के खर्चा दे दिया, खर्चा दे दे, ये बातें कोनी बड़े राजे। पाछले महीने 11,000 रुपये दिए थे, तेल फूक दिया, तेल फूक दिया। तेल के रुपये? अरे, मेरे पे क्यां के मांग के ले जाया करै तीसरे दिन 50 रुपये? माँ, क्यों बकवास करे है? 50 रुपया में तेल की टंकी भरे है के? अर इसने तो फेर दोबारा डलवाणा पड़े है। धक्का मार के ले आधी बार तो मैं। फिर खड़ा कर दे उरा, जरूरी इतना उस पर जाना, बस में लटक के भी जाया करे, 5 रुपये लागेंगे। हाँ, फिर टाइम पे पहुंच जाएगा ऑफिस में, दे देंगे इनने तनख्वाह। ले चल रहा है बस, के बात है? हाँ, सरकार तेरे घर की है। ओ भाई, इस बहू ने समझा दे, फालतू नहीं बोलेगी। के समझा दे, जायज बात करे है। और जो मन्ने तेरे ती कही, नहीं हो रही है, जायज ना जायज है। भाई, मेरे को कोनी रुपये, सीधी बात है। म्हारी गेंठी में गूंठा दे दो, जब सही रहेगा। के फांसी पर टांग दो, आगे मिल जाएगी कालजा में ठंडक। अपना खाण नाण ने कोनी मिलता के उरे? क्यां तै बोलण लाग रही है? तो फिर थारे कन जमीन के रुपये कोनी के? सारी उम्र होगी रुपये लेंदी आणी, थारे कन रुपये कोनी, मांग के खड़े होगे, फिर हाथ फैला दिए। तो 8 लाख में बात बनेगी, 5 लाख रुपये मेरे को है। फिर टाल कर दो कोनी तो। अरे तो क्या सारे इसकी छाती पे धरोगे? जिते बंटवा लेगा टुकड़ा टुकड़ा, समझ गी? मन्ने कोनी चाहिए। अगर इसने चाहिए है तो अपना ले लेगा। अरे इबे बोला सै, रहण दे, तन्ने तो सब तै पहले चाहिए फिर। सब तै पहले इसकी रजिस्ट्री करवा दी, अरे इसके नाम करवा दी, ठीक सै? इतना तावड़ा तावड़ा ना बोला, ठीक सै? बोला है, जकोड़ बोला हो रहा है। जकोड़ बोला सै। काय उड़ा लाग रहा है, ट्रैक्टर बोलना है। लुगाई की तो तू चालण ही ना देती, जे चालती ना तो ये कहानी थोड़ी होती। हम चालण दे सो, तीनों की तीनों खड़ी होगी। ये होगी ते ले कड़े पाँव धर के खड़ी, और तू जाते ही मन्ने कुटेगी। मैं इनको फालतू मत बोल रहा है। बताऊंगी, सारी बताऊंगी। इनने के बेरा कोनी म्हारी माँ किसी है, किसी ना। के बात? इस बुड्ढी ने मैं पिसवाऊंगी चून। ना सड़िया में दम कर रखा है जमाई, ना खावै अर ना खाण दे। आज तो आलू गंठे की सब्जी बनाऊंगी। हाय, के सै यो? सब्जी है। कित तै ल्याई है? दुकान में तै। क्यां की? दाणे की। टंकी का तो ताला लाग रहा था, ये दाणे कित तै काढ़ के लेगी? तै तो भाजगी चाकी चला के ने, पाछे तै चली गई लाइट, अर भगवान ना आई म्हारे पे मेहर, ये दाणे लेकर या सब्जी उनकी आई है। आएगी बात समझ में? रे बेशरम है, चाकी का मुंह में तै दाणे लेगी, तन्ने शर्म ना आई काढ़ती आणी? तो तू तो किमे खाण ना देती, किमे खावां के नहीं? मैं तो थोबड़ी मुंह तोड़ दूंगी तेरी। मैं नहीं बचूं, मेरे साथ घणी बकवास करने लगी है। बतेरे दिन हो गए हैं तने। हाँ। आज ने, नहीं कुटन दे, आज ने, नहीं कुटन दे। चाकू लेना है, मार के काट दूं मैं। तमने शर्म ना आओ के? यार, मैंने तो तेरी माँ ना आती। अरे। कदे सी माँ कहे ना, मार दूंगी मैं जान तै। माँ। अरे रुक जा रे, रुक जा, रुक जा। हो गया इसने? कति हड़कम ले रही हमने। माँ, क्यों बुढ़ापे मार तू रोण लाग तू? खाण की जरूरत ना है। दुनिया का मिठाई आ, हमारा सब्जी आओगी बार त्योहार ने। चटनी भी ना खाण देती। उफ, मैंने को बचा ले थारे दिना ने। इब्बे हमने कहण लाग रही है। माँ, रस्सी बळगी पर बळ नहीं गया। मैंने कुछ मेरी खोड़िया थोड़ा मत आओ था, मैंने कुछ बुढ़ी घणी। जरूरत ना है ना। मानती है को नहीं? देख, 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 नू ना, नू ना मानो यार। रुक जा। नू मानो, नू दे। शर्म कर थोड़ी बहुत। हम क्यों शर्म करा, इसने समझा रे। मानेगी बे, एक और कितने करवा के मानेगी? मानू कोनी। आज लगती हंस रही। दो गिलास लस्सी के पी ली, जिब टटला रही हूँ। ना थमने तो एक एक ना नूटा। तो हमने तो वो दो गिलास लस्सी के भी ना मिल रहे, भूखे बाड़े हांडां तड़के ही के। ओहो। मैं को सो इसने लिया जा रहा ना, मैं इसका घीसा काट दूंगी इब। मैं को सो बक्सू नहीं की। अरे तू जा रे, मत बक्सिए। तेरे पर के 70 देखे ही बतेरी हो लिया, शर्म करती आनी सासू है, माँ है। बावड़, बावड़ का है, सब बावड़, बावड़ के। नुए मान लिया। ठीक है, देख ना जियो। अरे क्यों थारी शर्म बाज रही है? क्यों लोगां तमाशा दिखाण लाग रहे हो थम? हम ना दिखावा स्याणा किम्मे भी, जो किम्मे दिखावे सो तेरी माँ दिखावे से, तमाशा तो और जुलूस तो। और दूसरी बात और कान खोल के सुन लियो, ये तेरी माँ का हाथ में तो लेना देना खोस लियो, नहीं एक आधा दिन मरवाओ गया। के तो मैं खुद मरांगी, क्या हम मरांगे कोई सी? आप ही मर जाएंगे या कोनी मरे? छोड़ो ने, के लेना देना धरया थारा? किस आदमी हो थम, जो थारी इस घर में ना चालती? ये गुट्ठे मान लुगाई काबू में ना रही थारे। मैं समझा दूंगा। समझा दिए, समझाए दो तो काम में ना बना थारे। सासू ने पीटता शर्म नहीं आवा कती भी। हाँ, थारी माँ तो मारे गला करे, वो कोना आती थारी माँ ने। रुक जा, इसने तो मैं देखूं। के बोले है? कई दिन हो गए इन माँ बेटा ने। ले भाई, नींबू तो कदी तैयार होण पे है, 4-5 दिन में बढ़िया पाक जाएंगे। ये तो पक रहे, के करोगे इनका? तो के लेना ही है? क्यों, घेर में आ गई? घेर में आ गई, कितना बढ़िया घाम लिकड़ रहा है, समरसी चला के भैंसा नुहा दे रहे। नुहा दीवे तो मैंने, सुनो, मैंने अपने घर जाना है। के ले आओगी ये? ल्याण खातर के है, 4-5 दिन मिल के आऊंगी अपने घर। वो तेरा बाबू पैटी धोती आला, वो भी सही है। मेरा बाबू तो किमे नहीं कह देगा। माँ, आंगली दिखा के बात ना करे। मेरे तो कह लोगे, मैं कहना है जो मेरे घर का तक नहीं जाओगे। तो फिर है, फोन पर सांझ सवेरे बात करे ने। कित बात करूं हूँ? तेरी माँ फोन छोड़ दे मेरे धोरे। तू घणी स्याणी है के? नंबर डिलीट करके ने न्यू सोचा है, इसने तो बेरा कोन पाटेगा। तेरी भाभी का फोन आ रहा था सवेरे, न्यू लिबे बात होई से, करवाइयो घर बात है। हाँ तो फिर के बात होगी? अपने घर बात भी ना करूँ के? पूरा 8 महीना होगा मन्ने घर गए, इब तो जाऊंगी। अरे फिर नाटक अच्छा है, न्यू कह ना री मेरे धोरे के फोन सै। तू बात एक आध बार करी है, तुम रोज की रोज नाम ले हो, दोनों टाइम बात करे है। उड़ै छोड़ दे तो तन्ने परमानेंट है, बढ़िया है। छोड़ दो, सुख पाऊंगी इस घर ते तो बढ़िया है, चेड़ा कटेगा। हाँ, करके मेरी जिंदगी खराब है। आज 20 लाख रुपये लुआ के ब्याह में, इब उड़ै जाके बैठ जी तू। थारी जिंदगी खराब हुई है। और किसकी हुई है? जिंदगी तो मेरी खराब कर राखी है, नरक बना राखी है जम्मा। मतलब इसा बर्ताव करो जाणू नौकरानी हूँ मैं, बस काम खातर ल्या राखी हो। कोई कर्जा दे के भूल रहे हो के मन्ने पिछले जन्म का, जो इस जन्म में तारन लाग रहे? मेरी बात सुन ले, खाड़े टेकने आली तू। मैं चाहे किसी हूँ, थारा घर ने डाट रखा है, ठीक सै, जा तो बात आओ थमने। तेरा बाप आराम रैली कढवाओ अपनी। तेरा बाप ने तो एक फुटोड़ा संदूक दे के डिगा दी तू, जो औलाद तेरे ऊपर चली गई, और जो होगी दो तीन छोरी, तो मन्ने 20-20 लाख रुपये दे दे के टिकानी पड़ेगी मैं। मेरा बाप ने जे किम्मे दे के डिगाई हो, लेकिन जैसे तेरी माँ के लक्षण है ना, इस घर में कोई माणस टिक नहीं सकता 1 मिनट भी। मेरी माँ के किसे लक्षण है? मेरी माँ के हैं? थारे लक्षण बढ़िया है, निकल जा पतली गली ते। सच तो हमेशा कड़वा ही रहा करे। और जाऊंगी मैं, देखो क्यूकर रोकोगी मन्ने। तो जाइए तो। जाऊंगी। हाँ, तेरा बाप ने कोन बड़न दिया मैं गाम में, तू उड़ै जाण की बात करे है। म्हारा जिंदे जागदे, तू अपने हिसाब ते जागी तो फिर हम मरे जावां, इसते अच्छा तो जीण का फायदा क्या होया? रांड ने सारा दिमाग खराब कर दिया। सारी बड़ी बड़ी। के करण लाग रही है? किमे ना, पाणी घालै थी, कपड़े धोऊंगी। देखियो कितना भरया पड़या है। अच्छा। हाँ। ले, आज तो मौज होगी। के बात? पिछला महीना की सैलरी भी आ गई। अच्छा, एक बार दिखाइयो उनका किसा रंग है। अरे रंग किसा हो था, जिसा नोटां का रंग हो है, उसा ही हो है। फिर भी मेरा धणी की कमाई सै, एक बार देखण तो दो। मेरे हाथ लगाया तो के घट गई? के बात है? बात के माँ? तू इतने करड़े क्यों कर रही सै? घर की चौधर तो मेरा हाथ में, अर रपिये लुगाई का हाथ में। वाह बेटा वाह। माँ थमाई ना थी ना, ते आड़े मिल गई। या न्यू बोली एक बार रुपये दिखा दे किसेक सै। फिर क्या दुनिया में तो चली गई थी मैं, 2 मिनट पाछे आ जांदी, फिर दे दे मन्ने। तो कौन से घट गए माँ, तन्ने लड़ाई का बहाना चाहिए। कर रख्या लड़ाई का बहाना। के बात होगी? घर में तो अपने है ना। देखण में भी नसीब ना होते, घर में तो अपना ही है ना। शर्म तो कोनी आती होगी। अरे, इन मासी थोड़े बहुत रुपये राख ना सकै तू। पर छोड़, तन्ने तो समझाणा अर ऊँट ने पहाड़ पे चढ़ाणा बराबर सै। तो पीएफ कटण लाग रहा है, वो अपना ही तो सै, मान के भी रहा। बूढ़ी, के तो रुपये छोड़ दे, नहीं अच्छी बात नहीं होगी। छोड़ रुपये। चाहे मेरी जान ले लो, फिर रुपये नहीं छोड़ूंगी अंडे। तू छोड़ तो देगी, तू तो के तेरे देवते भी छोड़ेंगे तेरे। दे ना, तू देती कोना के? 1 घंटा हो गया तन्ने कती ना, आंगली खुलवा दे, ले जा। चुंडी कितनी सै, जा छोड़ती हो। रुपये छोड़ दे, मैं जट्टी दो। मारेगी तू। मार छोड़ेगी के? मार दी। खोस ना तू इसने, गोडियां। बुड्ढी। बुड्ढी छोड़ दे राजी खुशी। कोनी छोड़ूं रुपया ना तुम्हें। छोड़ देगी तू? के करण लाग रही हो? तेरा जेठ आण हो रहा है, न्यू कहो तो खल की बोरी घेर में गेरनी सै, घर ल्याणी है। तू कहाँ जाती? रुक तू। आ जे। के हो रहा है हो? कित जा हो? वो बुढ़ड़ी ने पकड़ा और कित जावां थे? रुपये लेके भाज रही है वा। न्यू काबू में ना आवे मेरी माँ। आपे आ जाएगी, तू आ जा ने। अरे, जितना मैं बताऊंगा, उतना ही काबू में आ सके। बता दे ना, इतनी देर में बाबा आ जाएगी, पहेली बुझाओगा इतना, कदे कदे काम की बात बतावा तू। अरे, उन्हें भाजण दे थोड़ी दूर, जो सांस चढ़ जाएगा, फिर तुम गेल गेल भागी जाइयो आराम ते और पकड़ लो फिर। दिमाग ते काम लिया करो। तमन्ना सही कहण लाग रहा है, चल। आज ले। हे भगवान। हाँ, मछली फंस गई जाल में। चल। हाँ, भाज ली। हाँ, कबूतर कड़सी उड़ा गई। हाँ, के समझ रही तू हमने? फद्दू ला रही है के? हैं? कड़ जागी भाज के? ना बेटी, किमे कोनी करती। बेटी, भूल गई के बुड्ढी? दे दे, दे दे, रुपये दे दे, दे दे, बहुत भाज ली, सांस चढ़ रहा है, दे दे। कोन्या मानती के तू, हाँ? मर गई माँ, मर गई। घणा भाजना होगा तने। ए, मरती कोन्या। छोड़ ने। आजा। आए माँ, न्यू कुकर दिक्कत बणी है या? पड़ गई थी के? ना बेटा, पड़ी कोनी। जे एकली माँ रह ना या, तो मैं पायां तले दाब ली। सारी ए तो लाग गई मेरे गेल। अरे, मेरी माँ को मारी तुमने? पर थम मेरे क्यों मारण लाग रहे हो? मैंने क्या कर दिया? मेरी माँ का हाथ तोड़ दिया तूने। मार दे, जान तै मार दे मन्ने। तेरा धरे तो कोनी, धरे तो कोनी तेरा, धरे तो कोनी तेरा। मैं तो पूछ के तो देखो एक बार। अरे के पूछ के देखा है, माँ ए तो बताण लाग रही है, तू भी उन्हें किस मिल गई शांति कूट पीट के? क्यों क्या? अर तेरे ते कितनी बार समझा राखे, क्यों पड़ी है अड़े? ठा ले अपना बैग अर चाल अपना घरां, पर माने कोनी तू भी। सही कहा है बेबे, मैं ही बावली बूझ सूं, तेरे कल पिट कुट के भी इस घर में पड़ी हूँ, पर इब कोन्या रहूँ। अब कड़े मत ना। तला तला हमें पिट दिए। क्या होती? ओए, समझा ले अपनिया ने, दोबारा तो माँ के ऊपर हाथ ठाया ना, जान ते मार दूंगा एक एक ने। ओए हेलो, के तलाक के कागज घरां पूग जाएंगे, हमने कोनी रहना इसे जंजाल में। तलाक? हाँ, तलाक। क्योंकि इस घर में सब कुछ तेरा है ना, छाती पर धर के नाच लिए, हम तो ये चाहती। ना बेटी। ना बेटी। मेरा किमे भी कोनी। आजा तावड़ी सी के। यो चल। कड़े जाओ हो तुम? बेटी, मेरी गलती होगी, थारी गलती कोन थी। मैं ना सुधरी थी, अर आज मैं अच्छी तरियां सुधर गई। मैं थमने किमे भी ना कहूँ। माँ, देख लिया तन्ने इबे, तेरी सत्ता कारण और तेरे घमंड का कारण मेरा घर उजड़न पा गया। अरे माँ, मैं तो टाइम टू टाइम तन्ने रिपोर्ट भी दिया करता, फिर भी तू ना मानी। ये मान गई बेटा, सारी गलती मेरी है, इनकी कोई गलती कोन थी। ए मेरी माँ, माननी भी तो कूणिया तलाक है, हैं? कोई बात नहीं बेटा। बोलना सीख ले। क्या बात है माँ? तौले जड़े गेर दी तने तो। हाँ बेटा, जै आज इनका गेल यो हाल ना करदी मैं, तो मेरा हाथ ना टूटे। अरे क्या मन्ने गलियां में भाजना पड़े, आधा गाम की गली छड़ आई मैं। मन्ने इसा लागे इब भी बनावटी कर रही है वो सब। ना ना बेटी, हनुमान तो किमे मैं सूं कोनी, मैं छाती पाड़ के दिखा दूं, फिर चक्कू जरूर लिया, भीतर पाड़ ले मेरे। ये माँ तू ही देख ले, तने सुधरना है और कुछ उठा रहना है। जै सुधरेगी तो इस घर में रह लेंगे, और नू ही रहेगी तो मैं तो अपना बाहर जाकर रह लूंगा। ना बेटा, किसे ने कित्ते जाण की जरूरत कोनी, सारे एक ही घर में रहो, एक छत के नीचे। ठीक सै माँ। अर भाई, रही बात तेरी, देख, तू भी घमंड में रहेगा ना और मैं में रहेगा, तो हम तेरे भाई नहीं हाँ, और ना तेरे आगे ना तेरे पीछे। बता दो, इब के करना है? इसका कोई घमंड कोनी बेटा। ना माँ, सारा घमंड इससे का है, इसका अक्कल ना लागे। डांगरां की तू मारे बता, कौन पिटेगा नू रोज की रोज? चुप हो जा। देख ले फिर वे बात। सही कह भाई, तन्ने सारा की बात सुननी चाहिए, सब तै बूझनी चाहिए के बात है के ना। पूछण की बात और समझण की बात एक है। इतना माँ जी होगी ना, माँ के हिसाब से परिवार चलेगा। मेरा कहना तो यूं है। ना। हाँ, तो नू मानोगे तो मैं थारी बात तै सहमत सूं। तो और नहीं तो फर्क नहीं। हिसाब से चल रहा है, कौन सा हमारा हिसाब लाग रहा है इस घर में? सुनो भाई, इब तो मेरे हिसाब तै चालो थे, इब थम थारे हिसाब तै चालोगे अर मन्ने बिठा के दो रोटी देओगे, उससे मैं सहमति है सारे। इब आत्मा राम है माँ। ना बेबे, प्लास्टर करवा के ल्यावां प्रदीप, चल भाई। ले माँ, अगर तू भी नू राजी है ना, तो फिर मन्ने के दिक्कत है? हाँ। रहो भाई अपनी मर्जी तै सारे। मैं राजी हूँ बेटा, बालकां की माँ मैं राजी है, मैं किते एकली के करूँ। चल भाई, मैं प्लास्टर बंधवा ल्याऊँ। माँ, बंधवाया। फाट गया होगा माँ, प्लास्टर की जरूरत है, एक बार चेक करवा लिए।